मिठो भोजन पाक्द्या हो कि रोस्यो बण्या पाछा, कसा हुन् मर्याका माछा, झुटा हुन् कि साँचा। आफै चुला जानु खोज्जा, पकाउनाइ भन्सारा, ठिकै हो कि तसो अद्दु, देश दुनियाँ अन्सार। धुलो छनै चामल छनै, पर्कुनेकी कमी, यो खिचडी पाक्दे हो कि आफै निको बनी। सर्वे सर्वा आफै हुन्या औरकी बात नाइ, अहम्ता धेकाया पाछा कसैको साथ नाइ। चुलो चाइयो, चौको चाइयो, थाली भाँडा सबै, टुप्पालाई है ढक्नसम्म ढब्बी गड्यो तबै। जोत्या जोत्वै खण्या खण्वै बस्याकी बाहार, भोक लागि बस्याका जति खान्नाकी आहार। आफू सबै निकाइ हुना अर्खाइ लाउना दोष, आत्मा आलोचना अद्दाइ कबासली होस। म निको म निको भन्या अर्खा दिना बाँच, नौनी एक लाग्ने हो कि बिगड्याकी छाँच। उइ पारो हो उइ म नानी, उइ गाईकी धिनाली, संसारमा हुन पसी ऐल यिनरी चिनारी। दिन्या मन भैँसीको भया थोरी लै पिन्या हो, नदिन्या भैँसोकी छाँट एकतिर हिन्या हो। आफै जान्या आफै सुण्या आफै यिन बगौली, सत्तामा पुग्याले आजि जनतालाई ठगौली। भान्सामा ठाउँ साणो भयो, रोस्या भया भौ त, लोडो एकै सिलो एकै अर्खोइ खोज्या हौ त। धारो एकै पानी एकै, पानी भद्या एकै, जनताको विश्वास हट्यो सबाफनी लेखै। 9 महिना खडबड पडी, दसौँ महिना छुट्टाई, निर्वाचन आयोगमा दर्ता आइज दोसर्या उठाई। जसाइ लत्ता लाया पन उनै नेता आजि, देशकी ढुकुटी सक्दाइ तनै हुन्या पाजि। देशमा भाँडभैलो भयो, जनता भया दुखी, भूत लाग्यो कि बौसो लाग्यो, अक्कल क्याले खुसी। सफल कैलै हुन्या हो कि पार्टीको सरकार, बसा एक प्रभात अर्खोइ अनेक प्रकार। गेधानकी घरकुती खेलाइ नेता पस्या अद्द, कोरोना भयाको भयै लागेका छन् मद्द। स्कुल कौलेज बन्द भया, स्कुल्या सब घरै, लाउँ भण्या कसेरी लाउन्या कोरोनाकी डरै। स्कुल्याको खोब्ब निजाउ, स्कुल खुलिजाउ, सरस्वतीका बगैँचामा कमल फूल फुलिजाउ। अनलाइन पढाइ छ भन्ना, घरका केइ नजान्ना, जै कुरा स्कुल्या भन्या, त्यै भन्याको मान्ना। उत्तरतिर एक जण्या छ, दक्षिणतिर अर्को, नेताकी आपसमा कट्या, देशको हात्थी झर्को। भाषणले अद्दु क्या हो, कानमा कनौट, चुनाउमा होइजालो हेर, यिनरो छनौट। जति लगै पार्टी छन, आपसमा मेल नाइ, पर्चाल पुगन्या जसा यिनरा खेल नाइ। नेतालाई लाग्दैन कानुन, गरिबकी रैछ, माछो माछो भन्ना भन्नाइ भेगु तोब भैछ। कैका मनकी को जाणन्छ, क्या बछ अन्तर, नेताका गलाइने बाध्य, काँ होलो जन्तर। जनताको सरकार हो कि सरकारकी जनता, नेतालाई हाकन झर्को, देशवासीलाई चिन्ता। ओ हुक्का हौसिया बाज, तेरो खोज्या साथ, मनकी खुल्दुली मेटी, ऐल जोड्या हात, मनकी खुल्दुली मेटी, ऐल जोड्या हात। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। सदानकी जनी आज लगै भेट भई एक रचना पढबर कार्यक्रमको दार उगाड्या 8:40 सम्म सँगै बस्ला, गीत कोसेली सुणाउला। पार्वती भट्ट पूर्णिमाजीको रचना थ्यो। रूपाल खेतीगाउँ डडेलधुरा पहाडको घर, थपला शीर्ष डडेलधुराको जरमथलो, बेदकोट 7 घटालथान झजपुरा कञ्चनपुर अच्याल माल बसान, मिठो भोजन पाक्द्या हो कि रोस्यो बाण्या पाछा शीर्षकमी लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद। खुबै रुबस विचार रचनाकीलाई पार्वती भट्ट पूर्णिमाजीलाई। रेडियो महाकालीको उत्पादन हुक्का चिलिमलाई रेडियो महाकालीका सँगसँगै रेडियो सुदूर सञ्चार बेलौरी, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मल्लिकार्जुन एफएम दार्चुला, रेडियो युनिटी डडेलधुरा बठे लगै सुन्न सकिन्छ। देश परदेश जसै कुना भए लगै युट्युब बठे, अनलाइन रेडियो बठे संसारैभरि हुक्का चिलिमलाई सुन्न सकिन्छ। कर्मको फल शीर्षक राखबर एक रचना छ, देउडा साहित्य रतन नामकर दत्त पाण्डेजीको, भागेश्वर गाउँपालिका 5, सिराल मटेला डडेलधुराको जरमथलो, अच्याल बेतकोट नगरपालिका 9, सुन्दरपुर सुडा कञ्चनपुर बसाहन। भैँसी पाल्लो दैतो दकी, गाई पाल्लो धर्मकी, सम्झी राख्नु हिया भित्र अर्याका कर्मकी। धेक्याको नै मिल्या कैलै लेख्याको पाइन्या, यो परानी छनसम्म कसो कसो धाउन्या। केनीको के गट्टो भणी यो मन राउँदैन, कज्याब उडन्छ पन्छी कोइ पत्तो पाउँदैन। आफ्नो स्वार्थको लागि छलकपट अद्दा, घर छाडी घरबारी छाडी अकालैमा मद्दा। मकुन्डो जालझेल अद्दाइ सधैँ आगा सर्यो, हिट्टा हिट्टाइ दो बाटैमा त्यो मकुन्डो मर्यो। भोग्नु पड्यो आब तैले करम अर्याको, धेकिहाल्यो कुकुरले बाटाइमा मर्याको। उडेर आइगयो कौवा तैका आँखा खनाई, स्याल खान आइग्यो तैलाई दुयै गाँस बनाई। ओसायाको तैको अंग गन्दगी भई जैका, तिनै थरी हेरन लाग्या चारैतिर तैका। संस्कार निकेरी हुनु भावीले लेख्यैन, स्पर्श अद्दाकी तैलाई स्यालले धेक्यैन। दियैन गरिब तैले दुई मुठी खानाकी, नै दियो गरिब तैले सहारा रनाकी। तेर्छो बाटो हिट्टो छाडी ठाडो बाटो लाग्न्या, भिखारी दैलोमा आया दार ढोकी भाग्न्या। बित्याकी जिन्दगी तैकी अरी जाल झेल, छलकपट धोका दिने रयो तैको खेल। बसाइ तक गीत निको हुक्का चिलिमको, इसोइ थ्यो लाहुर्या पाइक गट्टा इलमको। बोलायो स्यालले कौवा छलफल अद्दाकी, नै पायाको बाटो तैले निक्केरी मद्दाकी। नै गयाको छनसम्म कभै सतसंग, ठिक छैन खानाकी हेर यै पापीको अंग। शुद्ध गाँस खान्या कुरा काइँ पायाले खानाउ, यै पापी इत्तिकै छाडी अर्खी ठौर जानाउ। नै छोयो कौवाले पन, नै स्यालले खायो, नै त खान कुकुरले आखिरैमा पायो। तिनै गैथ्या तै खानाकी आशाका भरले, छोयैन कसैले तैलाई कर्मका डरले। तत्तिकै तै तसै छाडी तिनै दूर भाग्या, सल्लाहले तिनै थरी आफ्ना बाटा लाग्या। कलम कापी आफू नै हो किताब लछिको, ओझाजी सम्झिया न्युतो 6 महिना पछिको। गोरु खुना दोफर होइगै काँछै बेना पर्या, 6 महिना पछाकी भिट आज मैले अर्या। कोरा भन्नु कोरा नै हो मार्किन बढिया, आलस्यका लाग्दा हजुर पछाडि पडिया, आलस्यका लाग्दा हजुर पछाडि पडिया। देउडा साहित्य रतन नामकर दत्त पाण्डेजीको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 5, सिराल डडेलधुरा मटेलाको जरमथलो, बेतकोट नगरपालिका 9, सुन्दरपुर सुडा कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद नामकर दत्त पाण्डेजीलाई कर्मको फल शीर्षकको रचनाकी लाइ। देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीले जिउना छना मस्का मर्या पाछा ठस्का शीर्षक राखबर एक रचना लेखिराइछ। बेतकोट नगरपालिका 7, सुन्दर बस्ती सुडा कञ्चनपुर अच्याल माल बसाहन, पुर्चुणी नगरपालिका 2, जरसौ कफलकोट हाट पुर्चुणी बैतडीको जरमथलो। नाना छना इजा बाले पाल्ताली बढायो, निको नौली खोयैबर स्कुल पढायो। चेलो ज्वान भयो भणी ब्या पन अर्दियो, चेला नाति भइबर घर लगै भरियो। इजा बाबा बुढी गया ब्वारी भई हकदारी, चेला भण्णा झिक्क जाण्या अच्यालकी ब्वारी। सासु ब्वारी नहल दहल बोल्दाकी चरचर, इजा बाबा हेला सारका को अर खबर। मुइ पन लागि गया स्वानीका भुण्यामा, खान्दिया रोटाको चिउलो पान्दिया ढुण्यामा। इजा बाबा काठैन बस्सा ख्वाम्म ख्वाम्म काँसा, बुढ्यौलीकी गति धेकी परिवार हाँस्सा। बुढाबुढी भोक लाग्या काटैन कण्णान, यै चेला भोक लाग्या हम त खाना दे भन्नान। कति भोक लाग्यो भणी जोरले हाकार्या, इजा बाबा मेरी डरले तसाइ चुप्प लाग्या। कचकच अरन्छौ भणी जोरले बोलन्थ्यौ, झिक झिक खान्छौ भणी आँखाले ताडुन्थ्यौ। राल सिकान धेकीबर घिन लगै माणन्थ्यौ, भित्रै झाडा फेर्नान भणी खाना कम दिन्थ्यौ। पिसाब फेर्नान भणी पानी लै कम दिन्थ्या, घरको बेहोरा धेकी निराश पडुन्थ्या। बुढाबुढी मेरा डरले चुपचाप लागुन्थ्या, मनमा लाग्याको चिज केही नाइ मागुन्थ्या। बुढेस कालको दुःख काटी इजा बा मरिग्या, इजा बाको झन्झट हट्यो, मुइ पन खुसी भ्या। इजा बा मर्याका दिन दुई दुई सुप्पा बुर्की, 20-20 मिटर बाट बनाया जिउना उसी हुर्की। पाँच थान त रेशमी हाल्या मखमलको कात्तरो, ओड्या रजै डरी दिस्ना पराल सातरो। क्रिया काज अरिदिया वर्ष दिनसम्म, चाइना जति सामान दिया बामुन भया टन्न। वर्ष दिनमा सबथोक सक्या आबाया सराद, मर्यामा सम्पत्ति लाया हटगयो हो अपराध। इजा बाको तिथि हेरी टेकाया सराद, गाउँलेलाई निम्त दिया अर्या भोज भत्यार। 5 लिटर भैँसा दुध खिर पकाउनाकी, 1 लिटर गाईको दुध पिण्ड नयाउनाकी। सेवा केला फलफूल प्रसाद बनाउनाकी, दाल भात सेल खिर मान्स खोयाउनाकी। बामुन कन्यान दक्षिणा दिया धर्म कमाउनाकी, पहिला दिन भोको रया पितर बोलाउनाकी। सराद अर्या बासा भोको पितर पठाउनाकी, सरादको काम सक्या आब सोचन लागी। सुच्चा सुच्चा निन्नाइ लागि आफुइ धिक्कार दिया, जिउना छना इजा बालाई हकार्या धोकार्या। मर्याका पितरको पिण्डो हातले मसार्या, जिउना छना इजा बालाई खानाकी नाइ दिया। मर्याका पितरलाई खिरपिण्ड बगाया, जिउना छना इजा बाबा घाममाइ सुकाया। इजा बाका लासलाई पिताम्बर ओढाया, जिउना छना इजा बाले चद्दर रैन पाया। जिउना छना इजा बालाई केइ कुरा नाइ सोध्या, मरिसक्या इजा बालाई ऐल दुई हात जोड्या। यै जुनीमा गाँस नाइ दिया मरुन्ज्या चौबर, उइ जुनी पाउन्या हुन् भणी को ल्यायो खबर। यो खर्च जिउनामा अर्या कति खुसी हुन्थ्या, मद्या बेला इजा बाबा आशीर्वाद दिन्थ्या। सराद अर्या ज्ञान पाया, ज्ञान पाइ के अरुँ, इजा बाबा स्वर्ग लोग आब कसो गरुँ। यो कुरा मुइकी नाइ हो, सबैलाई हो अर्ती, इजा बाबा भगवान र्यान जनु भया बर्ती। इजा बाबा स्वर्ग लोक न्या छ खायै पियै, जिउना छना भोका नाङा के हो इसी दियै। चढो मार्न हात ढुङो, चढो गयो उडी, चढो उडी काँप गयो, पाप रयो मुठी। जिउना छना इजा बालाई कति लायौ मस्का, मर्या पाछा ऐल हेर भया भरका ठस्का, मर्या पाछा ऐल हेर भया भरका ठस्का। देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीको रचना थ्यो, जिउना छना मस्का मर्या पाछा ठस्का शीर्षकमी। सुन्दर बस्ती सुडा कञ्चनपुर अच्याल माल बसाहन पुर्चुणी नगरपालिका 2 जरसौं कफलकोट हाट पुर्चुणी बैतडीको जरमथलो। पूर्व शिक्षक हुन्, पैली पढाउँथ्या, अच्याल रिटायर जीवन छ। 81-82 वर्ष भया खुबै निको साहित्यिक रचना कोसेली हुक्का चिलिमलाई पठाइराख्दान। सयाना मान्सकी अर्तीपूर्ति, सयाना मान्सकी इसी भली कुरडी सुन्न पाउनु हमर लगै गर्व हो, घरै बसी बसी उइ लगै। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीलाई। कर्मकाण्डीय ब्राह्मणहरूका लागि खुसीको खबर। नित्य कर्म विधि, पूर्वाङ्ग पूजा, सन्तान गोपाल जप विधिदेखि व्रतबन्ध, विवाह, तुलसी विवाह, शिलान्यास, वास्तु पूजा, गौरा सप्तमी, गौरा अष्टमी पूजा, लाखबत्ती जलाउने विधि, शान्ति प्रकरण, दान प्रकरण तथा कालसर्प दोष शान्ति आदि महत्त्वपूर्ण विषय समेटिएको कर्मकाण्ड दर्पण बजारमा आइसकेको सहर्ष जानकारी गराइन्छ। संकलक पण्डित दीर्घराज ओझा, सम्पादक पण्डित जयानन्द जोशी परमहंस, प्रकाशक पण्डित तीर्थराज ओझा। पुस्तक पाइने ठेगाना दुर्गा पुस्तक भण्डार, महेन्द्रनगर, राम जानकी पूजा सामग्री पसल, सन्तोषी टोल, धनगढी, सीताराम अवस्थी, बोराडाँडी, कैलाली, तीर्थराज ओझा, मौवा, डोटी, रामप्रसाद जोशी, देउरा बजार, बझाङ। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। कालुसिंह साउद स्नेहीजीको एक रचना छ, पार्टी भौतै नेता झिक्कै शीर्षकमी, सिगास गाउँपालिका 6, लेकम शान्ति टोल, बैतडी बठे लेखिराइछ। पार्टी भौतै नेता झिक्कै हाम्रा नेपाल देश, भाषण मात्रै मिठा छन्, काम नाइति बेस। यिन नेता सिपालु भौतै सरकार ढलाउन, 5 वर्ष कन्नै नसक्यो सरकार चलाउन। कैलै सरकार 1 वर्ष, कैलै 5-6 महिना, सरकार ढाल्ल्या खेल यिनको कठै लाडिदैन। आफ्नो भण्याको नभ्या फुटाइ हाल्ला पार्टी, विदेशसँग वार्ता गद्दाइ सक्दाइ ननाटी। देश जनताकी चाड नाइथि कुर्सी मात्रै चाइयो, भौतै नेता नेपालका भ्रष्टाचारी पाइयो। लिपुलेक लिपियाधुरा लैग्यो कालापानी, विदेशसँग घुँडा टेक्द्या यिन नेतानकी बानी। विदेश भ्रमण झाना जन्ती गया जन, भ्रमणमा सकिहाल्ला राज्यको सब धन। नेपालमाइ चर्का भाषण बोल्लाइन बाहिरसँग, यिनरा चालचलन धेकी जनता भैगे दङ्ग। कुर्चीकिछा खिचातानी, कुर्चीकिछा लडाइँ, भ्रमण रे उपचारमाइ बजेट सबै घटाइ। भारतले सीमा मिच्यो, कोइ बोल्ल सक्यैन, स्वार्थपूर्ति गद्दे नेता अन्तारी धेक्यैन। सीमानामाइ मान्छे मार्यो, आवाज उठ्यैन, हस्तक्षेपको अन्त्य गद्दाइ कोइ नेता जुट्यैन। आमसभा आन्दोलन जुलुस कोरोनाका बेला, एक एक गरी पडी झान्ना विदेशीका फेला। बलात्कार गद्यानको नै लाइसक्यो पत्ता, भ्रष्टाचारको मतलब नाइथि यिनकी चाइयो सत्ता। कोरोनाले देशैभरि अस्तव्यस्त भइग्यो, 77 साल है सुरु 78 लै गइग्यो। कत्तिका सिन्दुर पुछ्या कोइ टुहुरा भया, कोरोना बैरीका लाग्दा कत्तिका ज्यान गया। भयावह स्थिति भ्यो यिन सरकार ढाल्लामा, कोइ कोइ नेता लागेका छन् कानुन छल्लामा। आफू सुहाउन्या कानुन चाइया ल्याउन्या अध्यादेश, नेताले कानुन मिच्या लगै माणी नोइछ बेस। 5 वर्ष नाइ टिक्को सत्ता बहुमत पायाकी, बुझ्दाइनन् जनताको मर्म जो पार्टी आयाकी। संसद बन्या लाइहल्ला छन् काठमाडौँ महल, कोरोनाकी महामारी केइ नाइथि पहल। भ्रष्टाचार उन्मूलनका कानुन मात्रै बन्या, नेतान भ्रष्टाचारबाटी अछुता नाइ हुन्या। चुनावका बाचा कबुल जितिग्या भुलिग्या, पाइहाल्यो उपचार खर्च विदेश डुलिग्या। गरिब निवारण गद्या बन्या छन् कानुन, गरिब झनै गरिब काइ भ्या यिन नेताइ जाणुन। सब्बै नेपालीका मुन्डा थपिहाल्यो ऋण, ऋणबाट मुक्त हुन्या कैल आउना दिन। आफ्ना पार्टीका मान्छ्या गलतलाई बचाउना, ट्याक्क टुक्क योजना गरी बजेट पचाउना। पुरानो शासन हट्यो, नयाँ शासन आयो, शान्ति सुरक्षा अमन चयन नेपालीलाई चाइयो, शान्ति सुरक्षा अमन चयन नेपालीलाई चाइयो। कालुसिंह साउद स्नेहीजीको रचना थ्यो, पार्टी भौतै नेता झिक्कै शीर्षकमी, सिगास गाउँपालिका 6, लेकम शान्ति टोल, बैतडी बठै लेखिराइ थ्यो। भौत भौत धन्यवाद कालुसिंह साउदजीलाई। नमाणै सत्यको भर, नपापकी डर, जसो रोपे उसो पालै हे कलिका नर शीर्षकमी सरोज भट्ट शिरीषजीको रचना छ। मेलौली नगरपालिका 4 तिताबै बैतडीका मित्र हच्याल निम्बुखेडा महेन्द्रनगर कञ्चनपुर बसान माल रे लेखिराइछ, कोइ नाइथि धर्मका आड हेर्या वरपर, सम्पत्ति ऐसका पछा हे कलिका नर। नाइ धेक्याइ अर्खाको पीडा, कोइ बाँचौ कि मर, मुइयै खाउँ मुइयै लाउँ सोचे, हे कलिका नर। आफूकिलाइ अच्छा हुन्या काम भणे गर, नाइ धेक्याइ अर्खाकी हानि, हे कलिका नर। दया धर्म सत्य बठ्याइ भाज्याइ पर पर, ऐलकी मात्तरै सोचे, हे कलिका नर। बुढायै लालचमा फसी पापको लै दर, सास नाइ काटे मद्दे बेला, हे कलिका नर। सहयोग सेवाका काममाइ नाइ लागे ऐतर, जाँ लगै स्वार्थै ब हेरे, हे कलिका नर। लुट्टा रे ठग्गाका पछा यो कि जाणन्छ र, भगवान हेरेका छन्, हे कलिका नर। सताए घर रे पर दुःख दिबर, क्या तेरो कल्याण होलो, हे कलिका नर। अर्खाकी प्रगति धेकी जली भे खरानी, भयाको खुसी लै नासे, चैन लै हरानी। न तैंले आफैले जाणे, न भण्याको माणे, न कभै सन्तुष्ट भए, न सुख शान्ति बाणे। नजनाई लुकी छिपी लुटपाट ठगी, क्या सोचे पचलो भणी डबल झन्या बगी। रुप्याइ हो सब थोक सोचे भुले धर्म सत्य, ज्या गरी लै कमाउनुइ छ मनले गर्‍यो कथ्य। कि सोचन्छ इसोइ रलो ऐलकी धेकेर, मद्या बेला फाम आली राखी राख लेखेर। नै त सोचे इज्बुवानको तोइ प्रतिको आशो, पुर्खानको बेइज्जत गरे नै धर्ममा चासो। माटी लै घिनानी कठै तोइ धेकेर आज, क्याइ जन्मी है नर रूप, क्याइ खानो है नाज। गाईका कि हाल छन सोच्या, हेर्या दुःखो हिय, हे प्रभु तन्रा दुःख धेकी मुक्ति लगाइदिय। गाईका इसा हाल गर्या दोइखाइ छाड्डु पस्या, फल पक्का मिललो पाइकौ असरामा बस्या। हत्या हिंसा उसाइ छन दिनदिनै बढ्याका, कुबुझ हुन्छ पीडितलाई दुःख लगै पड्याका। लुटपाट चोरी ठगी हुन्या ठौर ठौर, महँगी कालो बजारी नजाण्याका छौ र। चल्याको फैसन उसोइ संस्कृतिलाई ठेस, विकृतिको धक्का लाग्यो हमरा भाषा भेष। नै पाया सत्यको बाटो, नै पापमा हिट्या, लैझान्छ सुका पुरैनी काचो लगै भेट्या। नमाणे सत्यको भर, न पापकी डर, जसो रोपे उसोइ पालै, हे कलिका नर, जसो रोपे उसोइ पालै, हे कलिका नर। सरोज भट्ट शिरीषजीको रचना थ्यो, निम्बुखेडा कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो। तिताबै बैतडीका मित्र, नमाणे सत्यको भर, न पापकी डर, जसो रोपे उसोइ पालै, हे कलिका नर। बहुत बहुत धन्यवाद सरोज भट्टजीलाई रुबस रचनाकिलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार शास्त्रीजीको एक रचना छ, बगरकोट डडेलधुराका मित्र। आधुनिक शिक्षाका लाग्दा पुर्ना रीत भाग्दा, मोबाइलमा पढाइ माग्दा कोरोनाका लाग्दा, पढ्याका मान्सलै ताक्दा नौकरीमा लाग्दा, हाकिम ज्यूकी आदेश माग्दा पैसा समाइ भाग्दा, युवक विदेश लाग्दा रुप्या बढी माग्दा, पराई सभ्यता राख्दा आफ्नी पर फ्याँक्दा, डाक्टरी पढाइ माग्दा रुप्या कमाइ सक्दा, इन्जिनियर पढेका मान्स ठुला महल तग्दा, रेन्जर वनतिर लाग्दा रुप्या पुला बाद्दा, 2 नम्बरका खोला बग्दा उता कोइ नतग्दा, कमिसनको बाटो खोज्दा उसोइ बाटो रोज्दा, छनछन रुप्यालै बज्दा तबै मजा खोज्दा, व्यापार झिकझिक बढ्दा भाव आकाश चढ्दा, महँगी दिनका दिन बढ्दा गरिब छक्क पड्दा, अर्ब खर्ब गयो सर्ब अनगिन्ती तर्फ, जति खायो पचाइदिने जठराग्निको गर्भ। देउपुज्याका हात चिल्ला इसोइ उखान बोल्ला, भ्रष्टाचार अन्याय बढ्यो तखडीमाइ तोल्ला। पण्डितजी कथा हुन् भण्या मान्स कोइ नजाण्ना, ज्ञानगुण जाण्या हुन जाण्या रुप्या मै हुँ भण्या। बामनकी कुरबानी हुन लागि जबानी, अच्याल कम धेकिन पस्या कर्मकाण्ड ज्ञानी। अग्गास उडन्या चल्या धरतीमा घुर्न्या, विज्ञानकी चमत्कारलाई मन सुत्या फुरन्या। साउन भैंसा सिंह सुक्या, राजा पीडा भन्थ्या, भारी बर्खा हुनै रन्थ्यो, गाडगंगा बढन्थ्या। मूलबाटामा साउ हुन्थ्या, तसै बाटो जान्थ्या, गाड पारी गोरु हुन्थ्या, बाउँ काटी तराउँथ्या। इसी खबर नाइ सुणिन्थी पैरा डुबानकी, जनधनकी क्षति न हुन्थी हावा उडानकी। अच्याल छन पक्की पुल, ठौर ठौर झुल, हात हात मोबाइल छन, आउनजान अनुकूल। बर्खा लै बदलिन्या रैछ, मान्सै जसो भैछ, जसा मान्स उसोइ बर्खा, इसो हुन्या रैछ। मेलम्ची नदीको पानी काठमाडौँमा जानी, विज्ञानका विज्ञजनले इसो सजि ठानी। यैपालिका वर्षातले ठुलोइ भयो हानि, हुन्या कुरा हुनै रन्या दैव इच्छा जानी। मान्सकी प्रवृत्ति जसी प्रकृतिकी उसी, चलिरन्छे संसारमा धान चामलकी मुसी। मनका असंख्य धारा बुद्धिको सहारा, इसा गीत लेख्यो भणी खिसका टन्ना सारा, इसा गीत लेख्यो भणी खिसका टन्ना सारा। वरिष्ठ देउडा साहित्यकार शास्त्रीजीको रचना, बगरकोट डडेलधुराका मित्र, बहुत बहुत धन्यवाद शास्त्रीजीलाई। तमलगै इसरी है आफ्ना गीत कोसेली हुक्का चिलिमलाई पठाइ सकन्छ। तमले लेखी पठाएका गीतलाई हम हुक्का चिलिममी सुणाउला। हुक्का चिलिम बठे 12 लाख बर्ती श्रोता हरेक दिन तमरा गीत सुण्नाहन् अथवा हुक्का चिलिममी बज्या गीत सुण्नाहन्। भोला 8:05 मी भेटला बाँकी मित्रका रचना लैबर। अइल छुट्टिनुइ पड्डे भयो, समय सकियो। नमस्कार।